सारे बहन भाइयां नै हाथ छोड़ के राम राम भाई। आज मैं एक इसी सच्ची घटना आपके खातर लेके आई हूँ। सारे ठीक ठाक होगे, खुश होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। अर घटना भाई इतनी मार्मिक है कि हर घर में जो लेडीज एकली रहवै ना, नई बहू बेटी जो भी रहे हैं, उन खातर बहुत खास जरूरी जानकारी है। पहले न्यू कहा करते गामां में कोई डर कोनी, गाम में कोई भय नहीं है। इब गामां में ही ज्यादा खतरा हो गया है, क्योंकि गामां में भी इसे लोग आ गए हैं कि बस जान का भी खतरा हो गया है और चोरी चारी तो होने लगी ज्यादा ही। तो भाई, एक खबर है, बहुत कति सच्ची घटना है, महम हल्के की अजायम गांव की है। तो भाई, एक परिवार था, बहुत गरीब परिवार है। तो भाई, वो दो परिवार का में एक ही लड़का है। वो लड़का किते अपना बैटरी का काम करता होगा, तो वो कहीं अपने दुकान पर चला गया और उसकी माता जी है जो वह आंगनवाड़ी में गई हुई थी और घर पे बहू और 2 महीने का पोता घर पे थे। तो कुछ दिन पहले तो उस लड़के के बाल काटे तीन जगह ते। कोई औरत आई है अर औरत ने डाठा मार रख्या था भाई, ऐसे पहचान नहीं हुई। अर उसने तांत्रिक का चक्कर में आण के न, मतलब तांत्रिक सौदा का चक्कर में आण के लड़के के तीन जगह ते बाल काट लिए। तो लड़का उसी दिन बीमार पड़ गया, लड़का का दस्त लाग गए और बिल्कुल मरण का कगार पर आ गया। फिर लड़का बच गया, दवाई झाड़ फूक आळा का बुढ़िया लेगी होगी वा, जिसका पोता था, लेगी है। तो उसने कह दिया कि तू जा, मन्नै दे दिया जो कुछ धागा धुगा दिया या के करया भाई, कुछ करया होगा उसके, और वो दे दिया और वो लड़का ठीक हो गया। तो उस लुगाई ने फिर भी शांति नहीं आई। 2-3 दिन बाद में वा फेर आई है, औरत आई है, तो बहू ने के करया, डरदी ने अपने कुआड़ मूंद रखे थे, उसकी सासू कह के गई थी अपने भीतर सांकळ बंद कर लिए, उसका शक हो गया था, पहले बाल काट लिए थे छोरे के। तो वे वा दरवाजा बंद करके ने और अंदर वाली सांकळ लगा रही थी और गेट में जो लोह का गेट हुआ करे उसमें फाइबर भी लग रही थी। तो उस औरत ने आण के पहले फाइबर तोड़ी है, फाइबर तोड़ के फाइबर आले उसमें को घटे में को हाथ दे के अंदर तो सांकळ खोली है, सांकळ खोल के वो अंदर गई है। गई है तो वो माँ बेटा सोण लाग रहे थे, वो 2 महीना का बच्चा और उसकी माँ। तो भाई उसने के करया, दोनों माँ बेटा ते ही पता ना उसने के सुंघवाया, उस माँ ते ही कुछ सुंघवा दिया ताकि वह बेहोश सी हालत में हो जाए। तो अब वो बिल्कुल बेहोश होगी और उसने लड़का उठाया और लड़का का गला दबा दिया। गला दबा के और पानी का ड्राम भरया है, गामां में ड्राम टंकी भरे थे, पानी तो सब भरा, हाँ, और ड्राम के अंदर छोड़ दिया लड़का, मार के न छोड़ दिया। तो वही वा अपना काम करके लिकड़ गई। लिकड़ गई तो किसे पड़ोसन थी, उस बुढ़िया की फ्रेंड थी कोई, और वा उस पोता का पता करना आ गई, भाई तेरा पोता ठीक होया कि ना होया, बीमार हो गया था। आगे देखे तो उसने भीतर ते दरवाजा खुला पड़ा था, वा गेट के भीतर बड़ी बड़ी तो उसने देखा कि बहू तो बेहोशी हालत में पड़ी है और बालक उसका धोरै सै कोनी। तो वा बुढ़िया पड़ोसन थी जो थी, वा हड़बड़ा गई बेचारी और वा वापस भागी है। भाग कर उनका पड़ोस में कोई और औरत होगी जिसके साथ उनकी बोलचाल सै या उठा बैठी थी, वा उसने ल्याई बुला कर, बुला के ल्याई तो उस बहू ने उसका धोरै बैठी बैठी फोन करया है, अके मैं फोन करूँगी, फोन तो उठावेगी, सुत्ती होगी तो। तो फोन क्यां ना उठावै थी, वा तो बेहोश कर रखी थी उसने। तो भाई वो दोनों जनी आई हैं, उन्होंने देखा है तो वो बिल्कुल बेहोश सी हालत में थी। और उन्हें थोड़ा पानी पुनी गेरया है, उसके ऊपर छिड़क्या है, उसके पानी पिया है, तो थोड़ा चेत सा आया बहू ने, चेत आया है। तो फिर वा पूछण लागी तो तेरी सासू कित सै? बोले मेरी सासू आंगनबाड़ी में जा रही है। भाई वा सासू बुलाई है आंगनबाड़ी में, तो देखे तो सारा परिवार ढूंढ मारा, लड़का कित्ते नहीं पाया। तो चारों तरफ तो शोर शराबा मच गया, और भी आदमी आ गए। आदमी आ गए तो बड़े बड़े आदमी आए, वो देखण लागे, न्यू न्यू ढूंढण लागे, भाई बिल्ली ठा लेगी हो, छोटा कच्चा बालक था, भाई बंदर आ गया वो ठा ले गया हो, तो छात पर वो देखण लागे। जिसे वह सीढ़ियां में चढ़ण में लागे तो वहाँ पानी का ड्राम धरया था, तो लीली टी शर्ट पहना रखी थी बच्चा तई, और वो पानी में पड़ा बच्चा उनती दिख्या है। तो उनने जब झुक के देखा तो टी शर्ट के पास में आके देखा तो बच्चा ड्राम में गिर रखा था। तो अंगूठा दे रखा, बच्चा का गला बिल्कुल लीला हो रखा था, लीला हो रखा था। तो भाई वा औरत बेचारी बेहोश थी, उसने थोड़ा रोहतक पीजीआई में एडमिट कर रखी है, कर रखी थी। और वो बच्चा भी उड़े पोस्टमार्टम होने खातर गया था। और भाई डाठा मार राख्या था। तो उसने पूछी, भाई आदमी था या लुगाई थी, कौन थी? तो इतना चेत उसने था बहू ने, वा चेत में आई जी, बोली अक एक औरत थी अर डाठा मार रही थी। तो भाई ये स्याणे सपट्यां के चक्कर में ये काम हुए हैं। तो बेबे सारी बाहण बेटियां सावधान हो जाओ भाई, किसे पर कोई एतबार नहीं है, घरां कोई आदमी नहीं है, तो कोई बोलता रहो अपना भीतर, अपना कुंडी ला के भाई ताला लगा लो, ताकि कुंडी ना खुल सके, ना तो आदमी किते ना किते का कुंडी खोल के भी भीतर बड़ जाएगा। देखो वो वारदात ने अंजाम देगी ने। अर बता, 2 महीना का मासूम ने के बिगाड़ रखा था उस गंदी औरत का, जब कोई पूछे तो। तो भाई वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो। और या सच्ची घटना है बिल्कुल, आप जाके अजायब गाम में पता कर सको, या बात सच्ची घटना है या। अर वे सारी बाहण बेटियां ने कहूँ हूँ, सारी अपना ध्यान धरियो, अपने घर में कोई बड़ा छोटा ना हो, भाई अकेली हो तो अपना दरवाजा बंद करके रखे, लॉक बंद करके रखे। दूसरी बात, या अपना भेद किसी ने ना दो, भाई म्हारे कित जा रहे हैं अर कब आओगे। तो अपनी सेफ्टी में सेफ्टी है। आज कोई भी किसी का प्यारा नहीं है। तो देखो उस औरत ने भी तो कितनी दुश्मनी काढ ली। और बता रहे थे भाई, इतना गरीब शरीफ परिवार है उनका, किसी के साथ कोई लड़ाई झगड़ा या किसी तरह का बैर द्वेष कुछ नहीं है, और फिर भी इतनी बड़ी घटना कर दी तो के कमी रहगी? तो भाई वो बहुत दुख की घड़ी तै गुजर रहा है वो परिवार। अर भाई आगे तो इसी घटना ना हो पावे, तो सारी माता बहना तै बेबे, सारी बाहण बेटियां तै रिक्वेस्ट है ताकि भाई अपना दरवाजा बंद करके रखें। और भाई कोई आ जा तो पहले बगैर किसी ने पड़ोसी अड़ोसी ने बोले बिना अपना दरवाजा नहीं खोले। कोई इमरजेंसी भी हो जा, भाई मन्ने काम है, मैं आई हूँ, तो फोन करके किसी दूसरे ने बुला लो, फिर दरवाजा खोलो। तो जय बाबा की। और भाई वीडियो ज़्यादा तै ज़्यादा शेयर कर दियो।